जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हव छोले के एकदम जबरदस्त रेसिपी। अउ एला बनाना बहुत ही आसान हे। अउ एला आप मन चावल, भटूरा, नान, कुलछा सबके साथ बना के खा सकत हव। त चलो फटाफट ये रेसिपी ला स्टार्ट करथन। छोले बनाए बर मैं हर इहाँ एक कटोरी काबुली चना ले हव। एला मैं हर रात भर पानी म डुबा के रखे रहें। अउ आप मन देख सकत हव संगवारी हो, चना ह बढ़िया से फूल चुके हे। अब हमन एला कुकर म डाल के उबालबो। हमन ला एमा अउ पानी डाले के जरूरत नइ हे, एहर इही म उबल जाही। त ये हमन चना ला कुकर म डाल ले हन। अब हमन एमा एक छोटे चम्मच नमक डाल देबो, एकर ले चना के अंदर तक बढ़िया नमक के स्वाद आही। अउ अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला गैस म चढ़ा देबो अउ एला तीन सीटी के होत ले उबालबो। त ये हमर तीन सीटी हो चुके हे। अब हमन गैस ला बंद करके कुकर के सीटी ला पूरा खुले देबो। ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोलबो। तब तक हमन छोले बर मसाला तैयार कर लेथन। त मसाला म मैं हर इहाँ 1 इंच अदरक के टुकड़ा, 12-15 लहसुन के कली, एक साबुत प्याज, एला मैं हर काट ले हव। ए थोड़े से धनिया पत्ती, अउ ये दो मीडियम साइज के टमाटर ले हव। अब हमन प्याज, अदरक, लहसुन ला जार म डाल के एला दरदरा पीस के तैयार कर लेबो, अउ टमाटर ला हमन बाद म डालबो। त ये हमर मसाला पीस के बिल्कुल रेडी हे। अउ आप मन देख पात हो संगवारी हो, मसाला कत्ता बढ़िया से पीस के तैयार हो हे। अब हमन चना ला देख लेथन। त कुकर के सीटी ह बढ़िया से खुल चुके हे। अब हमन एला खोल लेबो। अउ ये देखो संगवारी हो, हमर चना ह कत्ता अच्छा से उबल के तैयार हो हे। अब हमन छन्नी म डाल के एकर पानी ला अलग कर लेबो। अउ ये जो छाने वाला पानी हे, एला हमन ला बिल्कुल भी नइ फेंकना हे संगवारी हो। एहर काफी ज्यादा फायदेमंद होथे। त जब हमन छोले बनाबो ना, त ओमा एला डाल के इस्तेमाल करबो। त अब हमन छोले बनाना चालू करथन, जेकर बर सबले पहले हमन गैस म कढ़ाई रखबो अउ ओकर बाद एमा 2 बड़े चम्मच तेल डाल लेबो। तेल हर जब अच्छा से गरम हो जाही, तब हमन एमा 1 चम्मच जीरा, दू से तीन तेज पत्ता, एकर ले छोले म काफी अच्छा स्वाद आथे। त आप मन जब भी मसाला वाला सब्जी बनाहू ना संगवारी हो, त ओमा तेज पत्ता तो जरूर डालहो। अउ अब हमन जो पेस्ट तैयार करे रहेन अदरक लहसुन वाला, ओला भी एमा डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद हमन गैस के आंच ला कम कर देबो अउ एला कम आंच म बीच-बीच म चम्मच चलाते हुए बढ़िया सुनहरा होत ले भूंजबो। त आप मन देख पात हो संगवारी हो, मसाला के कलर ह चेंज हो चुके हे। अब हमन एमा डालबो स्वाद अनुसार नमक, 1 छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 छोटे चम्मच हल्दी पाउडर, 1 छोटे चम्मच धनिया पाउडर, 1 छोटे चम्मच छोले वाला मसाला अउ 1.5 चम्मच खड़ा मसाला। एला मैं हर घर म पीसे हव संगवारी हो। खड़ा मसाला डाले ले हमर छोले के स्वाद हर दो गुना ज्यादा बढ़ जाही। एला डाल के सब मसाला ला बढ़िया से मिला लेबो। त सब मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एमा बारीक कटे टमाटर डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ जो हमन छोले वाला पानी रखे रहेन, ओला भी एमा थोड़े से डाल के चम्मच चला लेबो। अउ अब एला ढक के मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर पके देबो। टमाटर ला पकत 3 मिनट हो चुके हे। अब हमन ढक्कन निकाल के एला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से गल चुके हे। अब हमन एमा काबुली चना ला डाल के बढ़िया से मिला लेबो अउ एला 1 से 2 मिनट बर कम आंच म पके देबो। अउ ये जो हमन चना वाला पानी बचा के रखे रहेन ना, ओला भी डाल लेबो। आप मन अपन हिसाब से पानी के मात्रा ला कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। अउ अब हमन एला ढक के मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर अउ पके देबो। छोले ला पकाए म पूरा 10 से 15 मिनट के समय लगे हे। अउ आप मन देख पात हो संगवारी हो, हमर छोले हर कत्ता अच्छा से पक के तैयार हो हे। अउ साथ म आप मन देख सकत हो कि ये मसाला के कलर ह भी कत्ता अच्छा से आए हे। त आप मन जब भी छोले बनाहू ना संगवारी हो, त मसाला ला बढ़िया लाल के होत ले भूंजहू, काबर कि आप मन जत्ता ज्यादा मसाला ला भूंजहू ना, आप मन के छोले के स्वाद हर ओत्ते ज्यादा बढ़ जाही। त अब हमन गैस ला बंद करके एमा थोड़े से धनिया पत्ती डाल के मिला लेबो। अउ धनिया पत्ती ला मिलाए के बाद एला हमन गरमा गरम प्लेट म परोसबो। त ये देखो संगवारी हो, हमर गरमा गरम स्वादिष्ट छोले बन के तैयार हे। एला देखते ही जरूर आप मन के भी मुंह म पानी आगे होही। अउ सच मानव संगवारी हो, ए छोले हर देखे म जत्ता सुंदर लगत हे ना, खाए म ओकर ले दो गुना ज्यादा स्वादिष्ट लगही। अउ आप मन एला भटूरा, नान या फिर कुलचा के संग खा सकत हव। त बनाओ फिर एला, अउ बना के मोला जरूर बताहू कि कइसे बनिस आप मन के छोले हर। आशा करथव आप मन ला आज के रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो।